जितः थ्व ब्वनेत अवसर ब्यूगुलिं आयोजक पासापिन्त यक्व यक्व सुभाय्। जि थौं हाइकु ब्वने। हाइकु नकतिनि आः नकतिनि पिहां वःगु जिगु किताब, बुंगाःचा नांया किताबं चाहिँ नि न्यापति हाइकु जिं छितपिन्त क्यने। हाइकु चिहाकः कविता खः। थ्व स्वंगू लाइनया पति, 5 7 5 या पति हाइकु जिं थौं प्रस्तुत याये। दकलय् न्हापांया पति। लुइके थाकु, लुइके थाकु रुद्राक्ष व मनुष्य, लुइके थाकु रुद्राक्ष व मनुष्य एकलमुखी। आः मेगु पति दोस्रो पति छकः न्यंके। जाकि द्वहं खन, जाकि द्वहं खन, वय्‌वं ल्वाना जुल। जाकि द्वहं खन, वय्‌वं ल्वाना जुल, मद्वहं मखंम्ह। जाकि द्वहं खन, वय्‌वं ल्वाना जुल, मद्वहं मखंम्ह। मेगु पति थ्व न्यने। जय नेपाल। जय नेपाल, द्वन्द्वात्मक चेतना। जय नेपाल, द्वन्द्वात्मक चेतना, लाल सलाम। मेगु न्यंके। उत्तर छ्यनय्, उत्तर छ्यनय् जीपद राजनीति, उत्तर छ्यनय् जीपद राजनीति, दक्षिण तुति। मेगु पति न्यंके। यःसां मयःसां, यःसां मयःसां थौंया समीकरण, यःसां मयःसां थौंया समीकरण जनाइ पुन्हि। आः जिं दकलय् लास्टया पति छपु न्यंके। डोजरया खँ, डोजरया खँ ल्वःमंके गुकथं थौं, डोजरया खँ ल्वःमंके गुकथं थौं, ग्याः जनता थौं।